नमस्कार प्रणाम, हम प्रियांशु सिंह और आप सब देख रहा बनी टॉप 10 भोजपुरी। और आज आप सबके बीच में लेकर आ गई बनी 13 तारीख के शाम के 7 बड़ी खबर जो जुड़ल बटे हमनी के भोजपुरी सुपरस्टार के तरफ से। तो वीडियो के शुरू से लेकर अंत तक देखत रही। तो सबसे पहल का खबर निकल के आ रहल बटे खेसारी लाल यादव जी के तरफ से। जी आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के आप सबके बीच में मकर संक्रांति के शुभ अवसर पे आप सबके बीच में हो रहल बटे एक फिल्म रिलीज, जो फिल्म के नाम बा दुल्हन वही जो पिया मन भावे, जो कि आप सबके बीच में 14 तारीख के नज़दीकी सिनेमा घर में हो रहल बाटे ई फिल्म रिलीज। तो आप सब जाई अपन नज़दीकी सिनेमा घर में, आप सब खेसारी लाल यादव जी के फिल्म के प्यार दुलार दी। और ये फिल्म लगभग आप सबके बता देता नहीं कि 8-9 महीना बाद रिलीज हो रहा बा। कोनो भी भोजपुरी फिल्म 8-9 महीना बाद रिलीज हो रहा बटे सिनेमा घर में। तो आप सब जाई और सिनेमा घर में खूब सारा प्यार दुलार दी खेसारी लाल यादव जी के। वहीं बढ़ जाओ दूसरा खबर की ओर। तो दूसरा खबर निकल के आ रहल बटे पावर स्टार पवन सिंह जी के तरफ से। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी के एक बॉलीवुड सॉन्ग हो चुकल बटे रिकॉर्डिंग कंप्लीट। जी हाँ, आप सबके बता दें कि एक और सॉन्ग भई रहे कंप्लीट, जो कि आप सबके पता हुई पायल देव जी के साथ एक बॉलीवुड सॉन्ग इनका कंप्लीट भई रहे। लेकिन उ सॉन्ग ना, एक और नया सॉन्ग इनका रिकॉर्डिंग भइल बाटे, जो कि हिंदी सॉन्ग होखे वाला बाटे। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी आप सबके पता हो कि परसों बॉलीवुड के मशहूर डायरेक्टर म्यूजिक डायरेक्टर मीट ब्रो से मिलल रहन। उहे समय उनकर एक हिंदी सॉन्ग के रिकॉर्डिंग भइल बाटे। आप सबके पता हुई कि भोजपुरी सॉन्ग एक दिन में ही गा देवल जाला, लेकिन हिंदी जो सॉन्ग होला उमें समय देवे के पड़ेला। तो रिकॉर्डिंग अभी हो रहल बाटे, उस सॉन्ग पर भी काम चल रहल बाटे। और उ रिकॉर्डिंग एगो सॉन्ग के रिकॉर्डिंग भइल बाटे और भी इनकर सॉन्ग के रिकॉर्डिंग होखे वाला बाटे। वहीं बढ़ जाओ तीसरा खबर की ओर। तो तीसरा खबर निकल के आ रहल बाटे खेसारी लाल यादव जी के तरफ से आप सबके बता दी कि खेसारी लाल यादव जी के एक सॉन्ग, जो कि सॉन्ग खातिर फैन पूरा तरह से पागल हो चुकल बाने। जी आप सबके बता दी कि उस सॉन्ग के बोल बा अहिरान। और ये जो सॉन्ग बाटे एक खातिर फैन पूरा तरह से पागल हो गई बाने, पूछ रहा बाने कि आखिरकार कब रिलीज होई। मकर संक्रांति आ गई, होके वाला रहे कि मकर संक्रांति पर रिलीज होगी, लेकिन आखिरकार कब रिलीज होगी। तो आप सबके बता दी कि एकर भी आप सबके बीच में एक रिपोर्ट लेकर आई बनी। तो उ ई बाटे कि आप सबके जो ई गाना बाटे अहिरान के लिखले बानी अखिलेश कश्यप, वो अपन सोशल मीडिया हैंडल फेसबुक पर पहले बतैले कि आप सब जाके पहले फिल्म के हिट करी, ओकरा बाद आप सबके ई गाना सुने के मिल जाई। तो आप सब 14 तारीख के जाई फिल्म देखी, ओकरा बाद 1-2 दिन बाद आप सबके अहिरान वाला गाना रिलीज कर देवल जाई। वहीं बढ़ जाओ चौथा खबर की ओर। तो चौथा खबर निकल के आ रहल बटे प्रमोद प्रेमी यादव के तरफ से। आप सबके बता दी कि प्रमोद प्रेमी यादव जी के आज सुबह ही एक वीडियो सॉन्ग रिलीज भेल बटे, जो वीडियो सॉन्ग के बोल बा नज़र के सामने खड़ा रह, जो कि आप सब जाके इस सॉन्ग के यसी फिल्म पे सुन सकतनी जा, देख सकतनी जा। फुल HD क्वालिटी में इस सॉन्ग के आप सबके बीच में रिलीज कर देवल गई बा। तब सब जाई यसी फिल्म पे प्रमोद प्रेमी यादव के प्यार दुलार दी। वहीं बढ़ जाओ पांचवा खबर की ओर। तो पांचवा खबर निकल के आ रहल बटे अवधेश प्रेमी यादव के तरफ से। आप सबके बता दी कि अवधेश प्रेमी यादव के एक और सॉन्ग के फर्स्ट लुक जारी कर देवल गई बा, जो कि ई होखेला बटे सरस्वती वंदना। जी आप सबके बता दी कि सरस्वती पूजा इस समय आ रहल बा और बहुत ही धूमधाम से हमनी के बिहार में सरस्वती पूजा मनावल जाला। तो ओकरा पे ही अवधेश प्रेमी एक गाना गइले बाने, जो गाना के बोल बा अइली दुआरा पे मोर सरस्वती मैया, जो कि आप सबके बीच में बहुत जल्द सुनने के मिली। अभी फर्स्ट लुक जारी कर देवल गई बा, अभी रिलीज सामने नहीं आइल, लेकिन बहुत जल्द एक रिलीज डेट आई तो आप सबके बीच में हम बता दें कि आखिरकार कब आप सबके बीच में ई सॉन्ग के रिलीज होखे वाला बाटे। वहीं बढ़ जाओ छौआ खबर की ओर। तो छौआ खबर निकल के आ रहल बटे धनंजय धड़कन के तरफ से। धनंजय धड़कन के बहुत जल्द आप सबके बीच में होली गाना सुने के मिली, जो होली गाना के बोल बाटे डाले दरंग पिचकारी से। जी आप सबके बता दी कि होली सॉन्ग सोनी टोन म्यूजिक से आप सबके सुने के मिली और बहुत जल्द इस सॉन्ग रिलीज होके वाला बाटे। अभी रिलीज सामने नहीं आई, लेकिन ये उम्मीद कल जा रहा बा कि आप सबके कल यानी कि 14 तारीख के इस सॉन्ग सुने के मिल जाई।
वहीं बढ़ जाओ आखिरी और 7वां खबर की ओर। तो 7वां और आखिरी खबर निकल के आ रहल बटे भाई अंकुश और राजा के तरफ से। आप सबके बता दी कि दोनों भाई के एक सॉन्ग जो सॉन्ग के बोल बा कुआरे में गंगा नहैले बानी, उनके ऑडियो सॉन्ग आप सभी सुन ले बानी, लेकिन एक वीडियो सॉन्ग के भी रिलीज डेट सामने आ चुकल बाटे और ये आप सबके बीच में होखे वाला बाटे रिलीज, यानी कि कल। जी हाँ, आप सबके बता दी कि मकर संक्रांति के शुभ अवसर पे ये आप सबके गाना सुने के मिली 6:45 में और ये गाना रिलीज होके वाला बाटे अंकुश राजा के ऑफिशियल चैनल से। तो आप सब जाएं, तैयार रही, कल आप सबके बीच में इनकर एक गाना आवे वाला बाटे फुल HD क्वालिटी में। तो कमेंट में आप सब जरूर बताइए कि आज के 7 खबर में से सबसे अच्छा खबर के कल लागल, और जाते जाते चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी भी दबा दी। भोजपुरी से जुड़ल छोट बड़ खबर लेकर आवत रहिला। जय हिंद, वंदे मातरम। फिर से मिलतनी कल शाम के बड़ी खबर के साथ। जय हिंद।